त्रैलोक्यमोहनं श्रीकामकलाकाली कवचम् अस्य श्रीत्रैलोक्यमोहनरहस्य कवचस्य त्रिपुरारिः ऋषिः विराट्छन्दः भगवती कामकलाकाली देवता फ्रेम बीजं योगिनी शक्तिः कामार्णं कीलकं डाकिनी तत्वं श्रीकामकलाकाली प्रीत्यर्थं पुरुषार्थचतुष्टये विनियोगः। ॐ ऐं श्रीं क्लीं शिरः पातु ह्रीं क्रीं श्रीं मदनातुरा श्रीं ह्रूं क्षौं हैं लं ललाटं पातु ह्रीं क्रौं करालिनी आं हौं फ्रौं क्षूं मुखं पातु क्लूं ड्रं त्रौं चण्डनायिका हूं त्रैं श्रूं मौः पातु दृशौ ह्रीं ध्रीं श्रीं जगदम्बिका क्रूं ख्रूं घ्रूं श्रीं पातु कर्णौ ज्रं प्लैं रुः सौं सुरेश्वरी गं प्रां ध्रीं थ्रीं अणु पातु आं इं ईं श्मशानिनी जूं डुं ऐं औं भ्रुवौ पातु कं खं गं घं प्रमाथिनी चं छं जं झं पातु नासां टं ठं डं ढं बगाकुला तं ठं दं धं पात्वदरमोष्टं फं फं रतिप्रिया बं भं यं रं पातु दन्ताळं बं शं सं च कालिका हं क्षं क्षं अं पातु जिह्वां सं शं वं लं रताकुला वं यं बं बं च चिबुकं पातु हं फं मगेश्वरी धं धं थं तं पातु कण्ठं ढं ढं ठं ठं भगप्रिया झं झं छं छं पातु कुक्षौ घं घं कं कं मगाजटा सौं स्वें पातु भुजौ क्षौं म्रैं मदनमालिनी ज्ञां ञीं नूं रक्तदाञ्जत्रो नैं मौं रक्तासवोन्मदा ह्रां ग्रीं ग्रूं पातु कक्षौ मे ह्रैं ह्रौं निधुनवप्रिया क्लां क्लीं क्लूं पातु हृदयं क्लैं क्लौं मुण्डावतंसिका स्रां श्रीं श्रूं रक्षतु करौ स्रैं स्रौं पेत्कारवाल्मिनी क्लां क्लीं क्लूं अङ्गुलिः पातु क्लैं क्लौं च नारवायिनी च्रां श्रीं श्रूं पातु जठरं च्रैं स्रौं संकाररूपिणी च्रां श्रीं श्रूं रक्षतान्नाभिं स्रैं स्रौं सिद्धिकरालिनी स्रां श्रीं श्रूं रक्षतात् पार्श्वौ स्रैं स्रौं निर्वाणदायिनी फ्रां प्रीं प्रूं रक्षतात् पृष्ठं फ्रैं प्रौं ज्ञानप्रकाशिनी क्षां क्षीं क्षौं रक्षतु कटिं क्षैं क्षौं नृमुण्डमालिनी ग्लां ग्लीं ग्लूं रक्षतादूरु ग्लैं ग्लौं विजयदायिनी ब्लां ब्लीं ब्लूं जानुनी पातु ब्लैं ब्लौं महिषमर्दिनी प्रां प्रीं प्रूं रक्षताञ्जङ्गे प्रैं प्रौं मृत्युविनाशिनी त्रां थ्रीं ध्रूं चरणौ पातु त्रैं त्रौं संसारतारिणी ॐ प्रीं सिद्धिकराली ह्रीं श्रीं ग्रं श्रीं प्रीं नमो नमः सर्वसन्धिषु सर्वाङ्गं गुह्यकाली सदावतु ॐ प्रीं सिद्धिस्प्रीं अस्प्रीं प्रीं कराली स्प्रीं अस्प्रीं अस्प्रीं प्रीं ॐ स्वाहा रक्षतात् घोरचामुण्डातु कलेवरं वक्ष हव्यात् सदा भद्रकाली प्राणानि एकादशेन्द्रियान् ह्रीं श्रीं ॐ ह्रीं अस्प्रीं रक्षं लभूयं ऐं श्रीं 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 प्रीं ट्रीं धीं नमः यत्रानुक्तस्थलं नेगे यावत् तत्र च तिष्ठति उक्तं वाप्यतवानुक्तं कराळदशवावतु
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं ॐ श्रीं ह्रीं ह्रीं ॐ क्षौं ग्रौं ग्लूं व्रीं व्रीं ट्रीं ध्रीं द्रैं लौं टं फट् नमः स्वाहा सर्वमापादकेशाग्रं कालीकामकलावतु एतत्ते सर्वमाख्यातं यन्मां त्वं परिपृच्छसि एतेन कवचेनैव यदा भवति गुण्डितः वज्रात्सारतरं तस्य शरीरं जायते तदा शोकदुःखमयैर्मुक्तः सद्योऽख्यमरतां व्रजेत् आमुच्याणेन देहं स्वं यत्र कुत्रापि गच्छतु युद्धे दावाग्निमध्ये च सरित्पर्वतसिन्धुषु राजद्वारे च कान्तारे चौरव्याघ्राकुले पति विवादे मरणे त्रासे मगामारी गदादिषु दुःस्वप्ने बन्धने घोरे भूतावेशक्रगोद्गतौ विचरत्वं गिरात्रौ च निर्भयेनान्तरात्मना एकावृत्त्या गणाशस्य त्रिवृत्त्या चायुराप्नुयात् शतावृत्त्या सर्वसिद्धिः सहस्रैक्ये च रो भवेत् वल्लभे युधपाठेन शिव एव न संशयः किं वा देवी जाने सत्यं सत्यं ब्रवीमि ते चतुस्त्रैलोक्यलाभेन त्रैलोक्यविजयी भवेत् त्रैलोक्याकर्षणो मन्त्रस्त्रैलोक्यविजयस्तदा त्रैलोक्यमोगणं चैतत्रैलोक्यवशकृण्मणुः एतच्चतुष्टयं देवी संसारेष्वति दुर्लभो प्रसादात् कवचस्यास्य के सिद्धिं नैव लेभिरे संवर्ताद्यास्तरुषयो मारुताद्या महीभुजगा विशेषतस्तु भरतो लब्धवान् यच्छृणुष्व तत् जाह्नवी यमुना रेवा कावेरी गोमती स्वयो सहस्रमश्वमेधानाम् एकैकत्रा जगारगी याजयित्रे मातृपित्रे तैकैकस्मिन् महाक्रतौ सहस्रं यत्र पद्मानां कण्वायादात् सवर्मणां सप्तद्वीपवतीं पृथ्वीं जिगाय त्रिदिनेन यगा नवायुतं च वर्षाणां यो जीवत्पृथिवीपतिः अव्यागतरताद्याः सर्गपातालमीयिवान् एवमन्योऽपि बलवान् एतस्यैव प्रसादतः भक्तिश्रद्धापरायास्ते मयोक्तं परमेश्वरी प्राणात्ययेऽपि नो वाच्यं त्वायं यस्मै कदाचन देव्यदा त्रिपुरग्नाय समां प्रादादगं तथा तुभ्यं संवर्तर्जये प्राधां सत्यं ब्रवीमि ते सवर्तो दास्यति प्रीतो देवी दुर्वाससेत्ति ममो दत्तात्रेयाय स पुनः एवं लोके प्रतिष्ठितो वक्त्राणां कोटिभिर्देवी वर्षाणामपि कोटिभिः महिमावर्णितुं शक्यः कवचस्यास्य नो मया पुनर्ब्रवीमि ते सत्यं मनो दत्त्वा निशामय इदं न सिद्ध्यते देवी त्रैलोक्याकर्षणो विना प्रगीते दुष्यते देवी धात्रे कुप्यति तत्क्षणात् एतज्ञात्वा यथा कर्तुम् उचितं तत्करिष्यसि इति श्रीमहाकालसंहितायां नवमपटले त्रैलोक्यमोगणं नाम श्रीकामकलाकालीकवचं नाम स्तोत्रं सम्पूर्णम्।